अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला बैजूनाथ बाबा की। बोला बोला सनेश्वर नाथ की। डीजे ब्रजेश जटिया डीजे बजा के नाच कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोलता। डीजे बजा के नाच कमरिया गजा के दम सो लगैले बा। देखो बजा के चंदन लाल वाला गाना खूबे नाची के गर्दा उड़ैले बा। देखो मस्ती में कमर हिलैले बा। सुनो बोल बम के नारा लगैले बा। डीजे बजा के नाच कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोलता। डीजे बजा के नाच कमरिया गजा के दम सो लगैले बा। देखो बजा के चंदन लाल वाला गाना खूबे नाची के गर्दा उड़ैले बा। देखो मस्ती में कमर हिलैले बा। सुनो बोल बम के नारा लगैले बा। डीजे ब्रजेश जटिया सेवका हमार बा मजेदार आराया छपरा से आई है। हाजीपुर सोनपुर लालगंज गोपालगंज ओहिजो से जलवा सलई है रे गौरा। सेवका हमार बा मजेदार मधुबनी दरभंगा से आई है। बलिया खगड़िया आइल मोतिहरिया सीतोमढ़ी वाला आई है रे गौरा। देख मुजफ्फरपुर वाला चेला आइले रे आइले रे आइले रे आइले। देख मुजफ्फरपुर वाला चेला हमरा ला भंगिया ले आइले बा। देख बजा के चंदन लाल वाला गाना खूबे नाची के गर्दा उड़ैले बा। देखो डीजे पर कमर हिलैले बा। सुनो बोल बम के नारा लगैले बा। डीजे ब्रजेश जटिया हमरो त जाए के पड़ी रे गौरा। सुन तू आज देवा घर में होता जाए कारा नामे के हमारा बिहार के पूरे शहर में रे। सुना सुना मुकेश राइटर राकेश देखो ना गाना बनैले। डीजे राजीव के बाजता साउंड ओही पर सभे लोग भइले रे गौरा। भगती में पागल से बकास भइल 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 हो। भगती में पागल से बकास भइल देवघर में धूम मचैले बा। देखो बजा के चंदन लाल वाला गाना सबे नाची के गर्दा उड़ैले बा। खूबे मस्ती में कमर हिलैले बा। सुना बोल बम के नारा लगैले बा। डीजे बजा के नाच कांवरिया बोल बम बोल बम बोल बम बोलता। डीजे बजा के नाच कांवरिया गजा के दम से लगैले बा। देखो बजा के चंदन लाल वाला गाना खूबे नाची